लो जी, आज मैं आपका टाइम नहीं ज़ाया करूंगा, मुख्तसर आपको बात बताऊं। देखें, सॉरी, बिस्मिल्लाह पढ़ लेनी चाहिए। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। यार अजीब ही बंदा हूं मैं, है कमाल हो गई। बिस्मिल्लाह शुरू में पढ़नी चाहिए। कहते हैं कि जिस काम से पहले बिस्मिल्लाह पढ़ ली जाए ना, उसमें इतनी बरकत होती है कि अगर आप, मैं मिसाल देता हूँ। एक बंदा है ना, वो कहे यार को मुझे ऐसी जगह बता जहां पर मैं जमीन खोदूं और मुझे वहां से सोना मिल जाए, गोल्ड मिल जाए। तो अगर मैं अपना यकीन बता रहा हूं। अब ये कहता नहीं कि इस तरह मिल जाएगा, लेकिन यकीन सोचें। हम दिल में कहें ना बिस्मिल्लाह रहमान रहीम, भाई जा वहां दरख्त दरख्त को खोद, वहां पर सोना तुझे मिल जाएगा, है जी। तो इंशाल्लाह बंदे के अंदर अगर वो ईमान हो ना काबे के खिलाफ वाला, तो मिलेगा। ठीक है, इसलिए बिस्मिल्लाह पढ़ लिया। तो आज टाइम आपका ज़ाया नहीं करूंगा। आज मैं एक अमल बताऊंगा। देखें, कई हदीस के मफहूम मैंने पढ़े हैं, कई कुतब में मैंने पढ़ा है, कई उलमा से सुना है कि जो कलमा मैं आज आपको बताने लगा हूं ना, ये सिर्फ दुनिया में आपको माल दौलत रिजक नहीं देता, कब्र में भी आपका साथी होगा। कब्र के अजाब में कमी और ख़त्म करने का सबब होगा। कब्र, जब बंदा कब्र में जाएगा ना, तो वहशत होगी उस पर। अब मिसाल के तौर पर यहां पर हम अकेले कहीं किसी जंगल बियाबान में हो, सोचें, और अंधेरा हो, तो हमारा दिल नहीं, हमारी रूह भी कांपेगी। तो दोस्तों, कब्र में तो कोई साथी नहीं होगा, बंदे का कोई हमदम और साथी नहीं होगा, बंदा फिर क्या करेगा। तो ये कलमा पढ़ने वाला कब्र के भी मसलों से निकलेगा। और जब आपको इतनी ताकतवर ये वजीफा है कि कब्र की तकालीफ से भी आपको महफूज फरमाए और अल्लाह ताला के हुक्म से आपकी आकबत को भी ठीक करे, तो फिर दुनिया तो, मैं कहता हूँ, एक दुनिया की सीयत क्या है कि दुनिया के जो कागज हैं, कागज किसको कहते हैं, ये नजर आ रहे हैं, ये ढेर डॉलरों का, और ये पैसे रुपयों का ढेर नजर आ रहा है। और यार इनकी हैसियत क्या है, मैं आपको पूछना चाहता हूं कि जब आखिरत हमारी ठीक हो, हमारा हशर ठीक हो, हमारा पुलसरात ठीक हो, है जी, जन्नत में जाने तक के तमाम मराहल अल्लाह हमारे हल कराए, तो फिर ये पैसे, ये डॉलर, ये रुपए दोनों देख लें, ये फिर इनकी क्या हैसियत है। तो मैं यहाँ पर ये अमल आपको बताना चाहता हूँ। मैं शुरू में मैंने कहा टाइम ज़ाया नहीं करूँगा, तो मैं ये इसलिए कहा था कि वो वाकया सुनाऊँ, वो सुनाऊँ, मकसद नहीं है कि वो हदीस सुन लें, वो सुन लें, वो सुन लें। एतबार रखें, अमल करें, इंशाअल्लाह ताला आपकी हर हाजत पूरी हो जाएगी। तो वो कलमा मैं आपके गोशो गुजार करता हूँ। इंशाअल्लाह ताला दौलत आपके घर के दरवाजे तोड़ कर आएगी, और इंशाअल्लाह ताला आप मैग्नेट बन जाओगे दौलत का। और पैसा, रिजक, ये आपके साथ रहेगा हमेशा, कभी आपको छोड़कर नहीं जाएगा इंशाअल्लाह ताला। तो अब अमल बताता हूँ। गुजारिश है, वीडियो को लाजमी लाइक कीजिएगा, चैनल पर नए हैं सब्सक्राइब करके बेल नोटिफिकेशन दबाएं, ताकि मेरी हर वीडियो आपको पहुंचती रहे। तो दोस्तों, आपने वो कई बार, ज़ाहिर है अल्लाह ताला कई लोगों को नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दर पर ले गया होगा, जो मुझे देख रहे हैं। कई बेचारे तड़प रहे हैं, है जी। तड़प रहा हूं तेरे शहर की हवा के लिए, है। एक शेर सुन ले, मैं फिर वजीफा बता के इजाजत चाहता हूं। तड़प रहा हो तेरे शहर की हवा के लिए, दो कमी ना हूं या रसूल अल्लाह। सब पढ़ो, सल्लल्लाहु अलैहि का या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अच्छा, मैं शेर पढ़ गया कि कुछ लोग तो हजूर के दरबार पे गए होंगे, कुछ ने तस्वीर देखी है, तो आपने एक कलमा पढ़ा होगा, वहां पर एक हजूर की जालियों पर लिखा है। ये आपकी स्क्रीन पर आ रहा है, गौर से देख लीजिए। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, ला इलाहा इल्लल्लाहुल मलिकुल हक्कुल मुबीन, ला इलाहा इल्लल्लाहुल मलिकुल हक्कुल मुबीन। और ये पूरा कलमा इस तरह है
کہ لا الہ الا اللہ الملک الحق المبین محمد الرسول اللہ صادق الوعد الامین. ایک بار پھر سن لیں. لا الہ الا اللہ الملک الحق المبین محمد الرسول اللہ صادق الوعد الامین. لا الہ الا اللہ الملک الحق المبین محمد الرسول اللہ صادق الوعد الامین. جمعہ والے دن یاد رکھیں، ویسے تو روز عمل کریں، لیکن جمعہ والے دن جو بندہ چلتے پھرتے یہ عمل کرے گا انشاءاللہ وہ اپنے تقدیر کو، اپنے مقدر کو دیکھے گا. جیسے کہ کسی کے سامنے ایک ٹرے میں کوئی کھانا رکھ کے پیش کیا جائے تو وہ دیکھ سکتا ہے، اس طرح وہ اپنے مقدر کو دیکھ لے گا کہ اس کا آپریشن کر کے ٹھیک کر دیا گیا. یعنی کہ اس کا مطلب یہ میں ویسے آپ کو یہ الفاظ بیان کر رہا ہوں نا کہ آپ کا مقدر کدے چمکے نصیباں دا ستارہ یا رسول اللہ. آپ کا مقدر انشاءاللہ تعالی وہی حساب ہوگا کہ کدے چمکے انشاءاللہ. حضور کے آگے ہم کہہ رہے ہیں اور یہ حضور کے در پر ہی لکھا ہوا، حضور کی جالی پر لکھا ہوا کلمہ ہے. ایک بار پھر سن لیں. لا الہ الا اللہ الملک الحق المبین محمد الرسول اللہ صادق الوعد الامین. لا الہ الا اللہ الملک الحق المبین محمد الرسول اللہ صادق الوعد الامین. یہ کلمہ جو بندہ جمعہ والے دن 100 مرتبہ پڑھ لے، جمعے کے بعد پڑھ لے، عصر کے بعد پڑھ لے، مغرب کے بعد پڑھ لے، اور جو بندہ چلتے پھرتے پڑھے بغیر گنے 100 چھوڑ کے 1,00,000 مرتبہ پڑھ لے. 1,00,000 مرتبہ اس لیے کہا ہے نا کہ بھئی پڑھو ہی پڑھو. اب کیا پتا آپ 2,000 بار پڑھ لیں، 1500 بار پڑھ لیں، 1000 بار پڑھ لیں، 500 بار پڑھ لیں. یعنی جو بندہ بغیر گنے پڑھے گا اپنے مقدر کو سوئی دھاگے سے سلوا لے گا. وہ پرانے دور میں جب لوگوں کے کپڑے پھٹتے تھے نا، مشینیں نہیں ہوتی تھی، سوئی دھاگا ہوتا تھا. سوئی دھاگا دیکھا ہوا ہے آپ نے؟ سوئی دھاگے کے ساتھ اپنے پھٹا ہوا مقدر آپ سلوا لو گے، اور یہ نہ صرف آپ کو دنیا میں فائدہ ہوگا بلکہ انشاءاللہ حشر میں، قبر میں یہ آپ کا ساتھی ہوگا. کلمہ ایک بار پھر سنو یار. لا الہ الا اللہ الملک الحق المبین محمد الرسول اللہ صادق الوعد الامین. یہ کلمہ پڑھیے چلتے پھرتے جمعے والے دن، آپ کا مقدر بدل جائے گا انشاءاللہ. پھر کبھی آپ یہ شکایت نہیں کرو گے کہ یار ہمیں پیسہ نہیں ملا، ہمیں دولت نہیں ملی، ہمیں رزق نہیں ملا. رزق دولت آپ کے گھر کے دروازے توڑ کر آپ کے گھر میں داخل ہوگا. نہیں یقین تو کر کے ایک بار دیکھو دوستو، آپ کی ہر حاجت پوری ہوگی. دنیا نہیں، آپ کی عاقبت بھی بن جائے گی. امید کرتا ہوں کہ آپ انشاءاللہ یہ عمل کریں گے اور خوب فائدہ اٹھائیں گے. بہت شکریہ. اپنے بھائی عمران طاہر کو اجازت دیں. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ.